पाणी पी ले भाई नलके पे। अरे या कौन पड़ी है भाई? हैं? अरे। या न्यू क्यूकर याडे रोड पे पड़ी है? हेलो, ए न्यू क्यूकर सोण लाग रहे हो याडे? हैं? आज तो चा में जो गोली गेरी थी, उसने सही असर कर दिया। दोनों माँ बेटी कति बढ़िया ढाला सोण लाग रही है। अर देख, कवाड़ भी खुले छोड़ के न सोवे हैं। आज तो इनका पक्का काम कर दूंगा। यो धरया झोला, इमें देख लूं के के सौदा धर रही हैं ये। ये तो उठण ते रही। ओहो, रुपया की गड्डी रही। अरे भाई, सोना साना सारा सौदा बेटे, आज तो जी सा आ गया कती। गुरु बैगन खा ले जो। चोर, चोर, चुप, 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 चुप। ए, के हो गया? जान तो मार दूंगा, के हो गया मेरी छोरी का ये? देख रुक के मारे सै। कती बोटे बोटे कर दूंगा, पहले बता दी है। तेरी माँ बाहर, चुप रहिए। मेरी जान बचाना तेरे हाथ में है, ठीक है? हाथ जोड़ूं। हे, के हो गया बेटी? ओए, रामू। हाँ जी। माँ, अपने घर चोर आ गया था और वो तो ना चोखा टाइम पे रामू आ गया और वो चोर भाज गया और कुछ ना लेकर वो तो गया। जी आड़े का भाज गया, मन्ने देख के भाज गया, ना तो यो बैग काढ रहा था वो। चोखा बेटा। माँ, रामू का शुक्रगुजार मान तू। ए बेटी, यो तो सै, ए जब तो राख रे सां, तेरे बाप के आगे का सै, इसका एतबार सै, ना तो हम घर में गाभरू छोरे ने के न रखां। जी, संभाल लियो अपना सौदा। ए बेटा, तेरा क्यूकर स्यान भूल्या जावे, तू नहीं होता म्हारा तो ओड़े आ जा बेटा, कोई बसने नहीं देवे। मेरा तो फर्ज है जी यो। ए बेटी। हाँ माँ। देख, भाई ते भी बत्ती साथ दे रहा सै, कति जागू सोवे है, म्हारी आँख वारी खोलिए देख। ए बेटा। ठीक है माँ, माँ मैं पानी पुनी पियाऊँ। बहुत बड़ा स्यान करया जो आज हम बचा दिए। ना तो स्यान तो क्या है, ये तो मेरा फर्ज था। सारी ये टूमर सारे रुपये काढ ले जा, वो तो, अरे तने पकड़ लिया वो, हैं? हाँ, वो तो देख लिकड़ने का भाजा था, जब मन्ने तो यो बैग थ्याया गया, वो तो थ्याया कोन्या, वो तो भाज गया, पर बैग पकड़ लिया मैंने। चोखा बेटा, पड़ा रहेगा, ये अपने और सावधानी तो सोवांगे। हाँ, और अण ताला तुला भून देवे अपने। मन है। हाँ। आज बेटा आँख लागी पड़ते हैं, और ताले मूंदने याद ना रहे। मन्ने मेरी माँ तै झूठ कहनी पड़ी, पर मैं के करूं, मेरी जान पे बात आ गई थी। बेरा ना बेबे, मन्ने सही करया, गलत करया, पर ये तो मन्ने कह दी जो मन्ने कहनी थी। के कर सकूं हूँ, कुछ नहीं कर सकती इब तो। के बतलान लाग रही है एकली बैठी बैठी? बस के बतलाऊं, के ना बतलाती, मैं न्यू बतलान लाग रही। देख, मन्ने मेरी माँ तै झूठ बोलनी पड़ी, मन्ने दुख हो रहा है इस बात का। बताऊं, मैं तेरा बहुत बहुत धन्यवाद करूं जो तने मेरा इतना साथ दिया। के साथ दिया, न्यू बताओ, गलत साथ दिया ना, चोरी का साथ नहीं देना चाहिए। अरे यो के करया है, जिस घर में खाया उसे घर में नमक हलाली करी। बताऊं, मेरी मजबूरी थी ना, तो यो कदम ना ठाऊं है मैं। कोई मजबूरी ना होती, ठीक है ना, यो तो मन का बहम होवे है। देख, मैं न्यू कहूँ, तने मेरा जितना ये साथ दिया ना, मैं जिंदगी भर ती इस तरह साथ चाहूँ हूँ। जिंदगी भर ती साथ चाहूँ? हाँ। मतलब? मैं तेरे ते प्यार करूँ और मैं तेरे ते ब्याह करना चाहूँ हूँ। हैं? हाँ। ब्याह करना चाहूँ तो तेरा और मेरा के मेल है ब्याह का, हैं? और मेरी माँ ने के कहूंगी? और मेरी माँ ने बेरा चालगा ना, मेरी माँ के बेरा के ने के कर देगी, ठीक है ना? मेल ने के, एक बात बता, तू भी एक इंसान है और मैं भी एक इंसान हूँ, ठीक है? मेरे में तेरे में इसा के वो है कि भाई तेरे लिए कोई अलग तो थोड़ी आओगा ब्याह करने। अलग तो ना होगा, फिर भी मेरी माँ तो अपने हिसाब ते टोवेगी, न्यू बता। फिर मेरे में के कमी है, न्यू बता। कमी की बात कुछ नहीं होती, ठीक है ना, पर मैं ना मानती अक हमारा ठीक मेल चालेगा आगे। बताऊं, मन्ने ना तेरे में जो साथ देण की जो लुगाई की जरूरत है ना, वो मन्ने तू लागे है और मेरा साथ तू दे सके जिंदगी भर, ठीक है? ना, ना, साथ दे सै कोई, जो साथ दे दिया, दे दिया, आगे मैं नहीं दूंगी। अर या बात मन में तै काढ दे ब्याह ब्यूह की, ठीक है ना? कोई ब्याह ब्यूह नहीं हो सकता तेरा और मेरा। तू ना मेरे तै ब्याह नहीं करा, मैं मर जाऊंगा कती। इसमें गोली खा लूंगा मैं। हैं? हाँ। हे भगवान। वैसे मैं तेरे ते उम्मीद है, मैं किसे तै कुछ नहीं कहता, वैसे हाथ जोड़ के कहूँ कती, ठीक है? मैं तेरे बिना नहीं रह सकता, तेरे बिना जी नहीं पाऊंगा मैं कती। अच्छा। हाँ। ठीक है, मैं सोचूंगी इस बारे में, फिर मेरी माँ ने के कहूंगी मैं? तेरी माँ ना, जुकर तू कहेगी न्यू मानना है तेरी माँ, ठीक है? मन्ने सारा बेरा है, तू ना होगी ना तो मान जाएगी तेरी माँ। फिर भी मेरी माँ न्यू कहेगी, इस गेल के ब्याह होगा तेरा, न्यू बता। तू जिद करेगी ना तो सारी मानेगी तेरी माँ, मन्ने बेरा है, तेरी माँ तेरे ऊपर का होगा, कितना भी ना जा। ठीक है, मैं देखूंगी मेरी माँ तै बात करके, क्योंकि हर एक छोरी न्यू चाह करे कि प्यार करण आला उसने मिले। अर मैं ना ये सारे काम, चोरी चकारी के सारे काम छोड़ दूंगा, अर किते बाहर जाण की जरूरत कोन्या, आपां आड़े रह लेंगे, आड़े बढ़िया ब्योंत सै अपणे, आड़े खा कमा लेंगे। ना, ये सारी बात फिर माँ तै करूंगी ना, जुकर माँ कहेगी न्यू होगा फिर। ठीक है, तू मनाण की पूरी कोशिश करिए, देख मैं जी नहीं पाऊंगा तेरे बिना। हाँ, ठीक है, ठीक है, करूँ माँ तै बात मैं। चल ठीक है फिर। हाँ ए, आंधा आंधा घाम लिकड़ै सै, कै दिन हो गए सकांती नै। माँ। फिर भी सीलन सी रह रही सै। आए माँ, मैं मार दूँ हाथ, क्यों दुखी हो रही सै? ए बेटी, मैं के बैठी बैठी मोटी हो सूं, और भतेरे काम हो जा सैं तन्ने बाहर भीतर के। कोई बात ना माँ, इतने कित करूँ, घणखरे काम तो रामू निमटा दे घर के। या तो बात है ना बेटी। ए बेटी, रामू भी इब मेरा इसा जी करे सै, जणू इसने कह द्यां भाई, हम तो किसे लुगाई ने रखांगे ना, जी सा कम उठे है। ए माँ, बावली है के, जी सा कम उठे है, न्यू बता। है, घर के आदमी बरगा सै, है, न्यू खंदाया करे के? कितने साल हो गए घर ने संभाल रहा है, कोणे कोणे का बेरा है, अर विश्वास रहे माँ, न्यू बता। सुन बेटी बात, इब तेरा तो रिश्ता हो जाएगा, तेरा मामा हांडे सै ढूंढता, अर कोई इस जगह करवाऊंगी जो दो तीन भाई हो, अर वो आड़े ही रह जावे, ठीक है? अर काम आली किसे लुगाई ला लेंगे इसने। बेटी, तेरे बाप के आगे का था, ज्यां तै राख रख्या है, अर भाई भरोसा सै इस पे। पर बेटी, तेरा ब्याह होए पाछे कोई ना रखूं मैं। ना ए माँ, ये बावली बात ना करे, ठीक सै ना? अगर मामा, एक तो मामा ने दुखी मत कर, रिश्ता रुश्ता कर दूं, न्यू कर दूं, वो कर दूं। अरे ना, रामू ने आड़े रहण दे, और मन्ने भी तेरे तै एक बात करणी सै, तू रिश्ते की बात करण लागी तो। तू दो बात करे, एक बात क्यों, के करेगी तू, इसी ब्याह के बात होगी, जो मुंह में आ रही है, उन्हें काढती नहीं। ना माँ, बताण तो लाग रही हूँ माँ, तू नाटिए मन्ने, ना छोह में आइए, ठीक सै ना, हैं? हाँ, एक कुछ ना कहिए माँ। इतना नाटन का डर तन्ने क्यों लागे सै? के मेरा लैंड हांडे सै, किसकी मानूंगी मैं, तेरी ना मानूंगी तो बावली बेटी। आ माँ, रामू तै मैं शादी करना चाहूँ माँ। हैं? हाँ। बावली तो ना होगी बेटी? आए माँ, बावली की के बात है माँ, न्यू बता। तेरा दिमाग दिमुग तो ना चाल गया बेटी? ना माँ, दिमाग ना चाल्या माँ, कती सही दिमाग तै कहूँ मैं। बेटी, हम कड़े मुंह दिखावांगे, रामू काम आला सै के इन हम घर का दामाद बना लिया? ना माँ, मन्ने नी बेरा, नाटिए मत, मन्ने तेरे तै कही थी, ठीक सै ना? देख बेटी, तू मेरी आंखां में आंसू नहीं देख सकती ना। सारी मानू हूँ ना, फिर ई में क्यों मन्ने बांधा बेटी? ना माँ, मैं तो उससे शादी करना चाहूँ माँ, करण दे, मेरी खुशी उससे, मैं अपने धोरे सब कुछ रहा, आड़े रह लेंगे हम तेरे धोरे, न्यू बता, हैं, इन्हें कित लेकर जागी धन ने? मेरे ते तो होगा। बावली बेटी, समाज मन्ने के कहेगा, के तेरे मामा हर कहेंगे, के रिश्तेदारी कहेंगी? माँ, समाज की चिंता ना कर तू, बस मेरी चिंता कर माँ, मेरी खुशी की चिंता कर, ठीक है ना? तू मेरी आंखां में पाणी नहीं देख सकती ना। चोखा बेटी। माँ, जिद है मेरी। जब इतनी जिद करे सै तो मन्ने के सै, तन्ने अपनी जिंदगी काटनी। हाँ, हाँ, मन्ने अपनी जिंदगी काटना, मैं उससे गेल काटना चाहूँ माँ। और फिर यो तो देश परदेसा का सै, इसने आड़े ही राख लेंगे। और आड़े राख लेंगे, मैं भी आड़े रह जाऊंगी तेरे धोरे माँ। और तो के बेरा कितना के टोवे ना भी रवे, और यो तो घर जमाई बन कर रह जाएगा माँ। ठीक सै बेटी, समझाऊंगी अपने मन ने, पर तेरी आंख्यां में आंसू नहीं देख सकती ना माँ। खुशी नहीं मार सकती मैं। ठीक है तो माँ, फिर तेरी हाँ समझूं मैं? हाँ, समझ ली बेटी, और के करेगी तू? ठीक है तो माँ। औलाद तो आगे माँ बाप आ रही है बेटी। ठीक है तो माँ, चल मैं और के बना दूं तेरे, चा चू बना दूं के? ए मीनाक्षी। भाभी राम राम। राम राम। तू तो भाभी नै कती ए भूल गई, देख ले भी कती न्यू नजर काट के लिकड़ै सै। ना, के भूल गई मैं, वाए बात है, ब्याह होए पाछे ना बस टाइम ए ना मिलता आण नै, किते किते घूमण जाए रहवां हां। साची तेरा ब्याह हो गया के? और ब्याह हो गया मेरा, देख ये बिंदी सिंदूर, और यो मैं क्यां ती लाऊंगी? खैर या बात तो ठीक सै, बूझणा तो मैं चाहूँ थी, पर ना बुरा मानै तो एक बात बूझूं? ना, इसमें बुरा मानण की के बात है, बूझ। वो थारा रामू काम आला, उसे गेल करवा ली के? हाँ, उसे गेल करवा ली। न्यू बता भाभी, के हो गया फिर? खैर हो तो के गया मीनाक्षी, न्यू कहा करै भाई, जात तै जात होया करै, बड्डे स्याणे भी मिलाया करै, उसकी अर तेरी कड़ै जोड़ी थी। वो तो पहले जमाना था जब जात जात मिलाया करते, तो माणस देखे जा सै, माणस बढ़िया होणा चाहिए, बढ़िया माणस किसे भी जात में हो सकै है। जात पात माणस नै बणा राखी है ये, ठीक सै ना? खैर वा तो बात ठीक सै बेबे, उसका तो वा बात सै, पड़्या माल का हाथ लाग गया, पर तेरी माँ नै तो न्यू देखणी थी अक भाई बड्डे घर में ब्याह होए, शहर में ब्याह होए, लाग्गे लुग्गे के ब्याह होए, बता इब आड़ै की आड़ै, हैं? बड्डे घर में ब्याह देवे, उड़ै मैं राजी ना हो, आड़ै मैं अपणी माँ धोरै रहगी, हैं? अगला कोई तो और ब्याह हो, जमाई ना बणे, ये अपणे घर की घर में जमाई भी बण रहे, अपणे सुथराला में रोटी खा रहे हैं, अपणी माँ का भी संभाल राखण लाग रहे। इब तो तेरा मन मिल रहा है, इब तो वा बात सै तू क्यां ना सुणेगी, पर बे पूरे पाने में न्यू हो रही है। ए देख, काम करण आला था अर देख ब्याह करवा लिया, अच्छी तो बात लागी इन भाभी। रुके राखे नै मैं नहीं मान्या करती, हम राजी रहे, दुनिया भाड़ में जाओ, दुनिया की सोचण लाग गए ना, अर तै वा ए बात है, जिंदगी नहीं जी सकते। ए मीनाक्षी, न्यू है, समाज में रह के ना सबकी सुणनी पड़े है, समाज गेल्या चाले ना वो इंसान हो। समाज में सारे ठीक सै, जो दूसरे पे आंगली ठा दे हैं, अर तै न्यू देख्या कर चार उंगली उनकी तरफ भी है। न्यू तो खैर वा उनमें भी खुद में कमी है। माणस माणस का वो है, पर बेबे मन्नै तो है ना सुणी थी तो बूझ ली, ठीक सै, तम राजी हो तो बेबे हमने के करणा? हम तो खूब राजी हाँ कती, ठीक है, हम तो कती राजी खुशी अपनी जिंदगी जी रहे और दुनिया का हम कुछ नहीं समझते। फिर? ना दुनिया की हम सुनते। इब वो रामू तन्ने लेके जागा अक आड़े रहेगा घर जमाई? आड़े रहूगा। अच्छा। लेके क्यों जाऊगा? जी सा आ गया, आ जा। और जी सा आ गया। बहू भी मिल गई और घर भी मिल गया, हैं? और सारी चीज मिल लेंगी। ठीक सै बेबे, म्हारे तै के दिक्कत सै? ना कि मैं तो बड़ा शकत कि मैं दिक्कत होई रह वैसे, पर इसी दिक्कत नै मैं कोनी मानू, भोग जागी दुनिया। ए, मैं तो कितना ना तना वो करती, बूझ ली तो के हो गया? ना ठीक सै भाभी, मन्नै बेरा सवाद लेवे थी। माँ जी। हाँ बेटा। चाय पी रहे हो? चाय बना ली थी, तेरे ताई भी मंगाऊं बेटा? ना, मैं ना पीता। न्यू कहूँ मैं। दो घूंट बेटा। ना, न्यू कहूँ मैं, मेरी माँ का फोन आया था। अच्छा। तो न्यू कहती, बेटा, घणे दिन हो गए, फेट जा हमने। हाँ बेटा, माँ बाप की आत्मा तो वही है भाई, घणे दिन पाछे फेटण नै बेटा बेटी जी तो करे सबके। और फिर मेरा भी जी सा उछट रहा था, मैं कहा, ले दो चार दिन फेट आऊं मैं। बहुत बढ़िया बात बेटा। हाँ। फेट आ, और न्यू करे। हाँ जी। एकला नहीं, मीनाक्षी ने भी ले जाइए। ना, या के करेगी, दूर का सफर है, दुखी हो जाएगी। बावला से बेटा, सबके माँ बाप न्यू सोचे हैं, अक भाई मेरा बेटा बेटी ब्याह जा, मेरे का घर बस जा, और उनने के देखी से, तन फोन पे बताई होगी। हाँ। हाँ, और तै फेटा लिया बेटा इन्हें भी। बस न्यू था माँ, कदे जा दिन घूम का घूम आओ। ठीक है माँ जी। हाँ, ले जा बेटा। ठीक है, बुला ले उसने, ले, इसने भी न्यू बेरा पाटे, मेरे सासू ससुरे इसे हैं, उनने कभी खुशी हुआ भाई हमारे बालक इसे हैं, बोला बतला, मेल मिलाप ते बेटा, माँ बाप ने भी और क्या ताई जणा है बालकां ने, सेवा पानी बुढ़ापे में काम आ जा, न्यू है तो बेटा बेटी पाले जा हैं। ना, ठीक है माँ जी। हाँ, इन लेके जाइए बेटा। ठीक है माँ जी। ठीक है बेटा, अपने ले ले जो कुछ सामान लेना, सर खर्चा, 10 रुपये बत्ती दूंगी। ना, ठीक है माँ जी। तनख्वाह उनका का हिसाब करूँ के बेटा? ना माँ जी, कुछ ना, बस। जितने रुपये मुंह तै कहेगा ना तू, मन्ने के कित ले जाने छाती पे धर के ना, मैं तो तेरे बाबू माँ ताई न्यू सोचूं, दिया हुआ है उन तै। और तै 1 लाख रुपये दिया ये। देख लो माँ जी, जुकर आपने ठीक लागे। हाँ, 1 लाख रुपये ले जाइए बेटा। ठीक है माँ जी। दिया ये उन तै। ले, मैं भी हो ली तैयार। देख, किसे ने सही कही है, लगाई की गोदी पाछे मत हो, हैं। माँ बेटियां ने सारी प्रॉपर्टी मेरे नाम करवा दी। अरे मैं इन्हें लेके जाता रहूंगा, ये आपणे रही रहेंगी आड़े। ठीक है, ये वो हो के तैयार, अर चालूं मैं भी। मन्ने कड़े इस ते वो था, मन्ने तो अपने प्रॉपर्टी हड़पण ते मतलब था। मेरा जो काम था वो मेरा हो ही गया। री माड़ चालूं न फिर। देख ले। के डंग टेक लूं, मैं तो कती हार गया, बस कोड बर आवगी, थोड़ी आन, थोड़ी आन करण लाग रहे हो। अरे टाइम हो रहा है बस का। मन्ने ते प्यास लागी। तू न्यू कर, याड़े बैठ जा, दो नलका रह ल्या, मैं ल्याऊं भर के ने। उड़े मैं ना पी लूंगी के? ना कोई ना, मैं ल्याऊंगा भर, मैं भर ल्याऊंगा, तू बैठ जा आड़े। ठीक सै। बैठ जा, आराम कर ले इतने। आराम के कर लूं बस। इसकी माँ भी न्यू कह सै, मेरी बेटी ने गेल्या ले जा। बता, इसका सर में मारूंगा मैं? जिस चीज की मन्ने जरूरत थी, वो मेरा होया गया। प्रॉपर्टी चाहिए थी मन्ने, प्रॉपर्टी मिल गई। ये इसका भी पक्का काम कर दूंगा मैं। ये पुड़िया में ये मिला के नशे की गोली, पूरण चूरण, अरे भी इसका पक्का काम बांध दूंगा। या तो के करण ने इसी को जाण की कह लेगी, ये तो होश भी ना आवे। ले, ले, पी ले। ले आए। हाँ। कटगी रांदी, 2 मिनट में बेहोश हो लेगी, जी सा आ जाएगा। ये मेरा माँ बाप जड़े कहेंगे, उड़े ब्याह करवाऊंगा, मन्ने रुपया चाहना सी, रुपये मन्ने मिल ले गए। लो, आप भी पी ल्यो। पी लिया मन्ने ते, मैं पी आया था। ठीक है। ठीक है, बैठ जा तू इतने। आड़े बैठ जा, इतना आराम कर ले, आ जाएगी 2 मिनट में, आण हो रही है बस। मेरा तो ना, मेरा नी सर चकराण लाग गया, कसूता है। सर चकरावे है? हाँ। कोई ना, वो चाल के थक रही है, तू जाती हो रहा है। और कसूता चकरावे है, ले चलो आड़े ते। बस आराम कर ले, बस आण हो रही है, फिर बस में लेके चलूंगा तने। ठीक सै तू, क्या हो गया? को दिखता तो ना है। कटगी रांद, इब मैं चाल्या, मेरा काम पूरा, पड़ी रहण दे। ले, गेहूं तो सही जाम रे हैं। ले, पाणी पी ले भाई नलके पे। अरे, या कौन पड़ी है भाई? हैं? अरे। या न्यू क्यूकर याड़े रोड पे पड़ी है। हेलो, रे न्यू क्यूकर सोण लाग रहे हो याड़े? हैं? कौन हो जी? याड़े क्यूकर सोण लाग रहे हो रोड पे? को मार जाएगा टक्कर। आप कौन सो? न्यू बताओ, अपनी बताओ। मैं तो जो सूं सूं, मैं तो आड़े खेतां में घूमण आया था, गेहूं देखण आया था, हैं? याड़े न्यू क्यूकर पड़े हो? जाणतियां ना तो कोनी थे थम याड़े, हैं? इस आगे के कहूँ, न्यू बता, मन्ने तो इसा लागे है रामू ने मेरे पाणी में किमे मिलाया था, वो पीती है। कौन से गाम के हो? और अपने आदमी की के कहूँ? हैं? के बेरा डरण लागी? कुछ ना, मैं तो दो गाम छोड़ के हूँ। मैं तो ना अपने पति गेल आई थी। अरे ना। कौन से गाम की, दो गाम छोड़ के? गुमाना। गुमाने की? हाँ। याड़े तै गुमाना तने न्यू बेरा कितनी दूर है? कितनी दूर है? हैं? कितनी दूर है? 20 किलोमीटर है याड़े तै। अच्छा। दो गाम की छोड़ के कड़े आएगी तू? मन्ने नहीं। बंधली बंधली लागी मन्ने ते। मन्ने नहीं बेरा, मैं अपने पति गेल आई थी और वो लाग किते ना बिछड़ गया, किते चला गया वो, राह भूल गया होगा, बेरा ना। के बात हुई, मन्ने कुछ ना बेरा। चल। घरां छोड़ द्यूं तन्नै थारे, ठीक है? अच्छा। न्यू ना छोड़ूं बेबे मैं तन्नै आड़े। के बेरा, मैं तो न्यू मानै था, कितै बेरा ना कौन सा है। ठीक है। चल, खड़ी हो। या मेरी गेल के बणी। ये नलका भी पाणी ना थ्यामता। चल बेबे, घरां ए जाके पीऊंगा पाणी, पहले मैं तन्नै छोड़ आऊं। आए न्यू कती ये इतने लापरवाह होया करै, न्यू छोड़ के चले जा, हैं? छोड़ के ना गया वो। और कित गया फिर? बेरा नी मन्नै तो, मन्नै नी बेरा, पर बिछड़ गया वो कितै, लाग राह रू भूल गया होगा। वो तो किमे खाण ती लेण गया था। अर मैं चालती चालती के बेरा कित चली गई, उसकी गलती ना सै। इसा बावळा मन्नै वो लाग्या न्यू भी को, अरे ना। रोड पे ना सोया करते न्यू। गलती उसकी कोनी, मेरी ए गलती है सारी। फोन फान ले रहा है? ना, फोन कोनी ले रहा वो। फोन में ले ले। ना, फोन तो घरां छोड़ आया था, फोन ना लिए पावै वो। चल बेबे तू। के बताऊं, वाए बात है, मेरा आदमी है, उन्नै तो जो करया सो करया, मैं उसकी बदनामी ना बांधूं। बैठ। अक और बाट देखेगी? ना, वो घरां ए आ जागा। माँ, माँ ए। ठीक सै तो मैं तो जाऊं सूं, हैं? ना भाई, भीतर आ जा। ठीक। माँ। अरे बेटी। राम राम ताई। हाँ, ये मन्नै तो एकदम आवाज आई। राम राम बेटा, राम राम। अरे के हो गया हमारी छोरी कै बेटा, तू न्यू क्यों करे रे? ताई, मन्नै तो ना बेरा के बात होई के ना, ये तो उड़े थे, मैं छोड़ण आया हूँ, मैं तो खेतां में था। रामू गया था तेरी गेल्यां? माँ, रामू गया था, अर मन्नै तो इसा लागै है अक मैं तो बेहोश होगी हूँ, उसकी गेल किमे ना किमे गलत होया है माँ, चाहे कुछ होया हो, मैं तो वाए बात सै पाणी पूणी पी के ना बेहोश सी होगी थी। ताई, वो उड़े कई केस हो लिए म्हारे उड़े, अच्छा। राह पे हो जा है। ए बेटा, के बेरा लागै, के होया सै, मेरी तो बेटी नै बेरा ही कोना, क्यूकर के होया, की गेल्यां। चलो ताई, मैं तो चालूं हूँ। चक्कर बन गया, चाय पाणी बनाऊं बेटा? ना, चाय पाणी मैं बस पिया ना करता ताई, चाय। ए बेटा, तेरा भला हो, जो मेरी बेटी म्हारै पहुंचा दी। इन्नै तो बेरा ही नहीं यार, कदे इसी लिकड़ी ना सै बेटा, एकली बाहर ही। चोखा बेटा, जिंदगी दे परमात्मा तेरी। ठीक है ताई, बहुत बढ़िया काम करा, मेरी बेटी सौंप दी मेरे तै। आई बेटी बैठ, के आग लागी, क्यूकर न्यू नशा क्यूकर होया तेरा? माँ, कुछ ना। के था? उड़ै पाणी की बोतल पड़ी थी। हैं। मन्नै प्यास लाग रही थी। हैं। अर फिर मैं बोली, "प्यास लाग रही है।" रामू नै वा बोतल में पाणी में के बेरा के था, पहलम तै पड़्या था, किसे नै चाल चाल लिया माँ। न्यू पड़ी होड़ चीज तो कदे भी ना खाणी पीणी चाहिए। के बेरा के अड़ंगा था, अर तन्नै पाणी समझ कर पी लिया वो। उन्नै दे दिया, मन्नै पी लिया माँ। उसकी गेल भी कुछ ना कुछ गलत होया है कि वो रुपये ले रहा था माँ, तन्नै कितने रुपये दे राखे थे। सही कह सै बेटी, रुपये ले रहा था। आजकल तो 5000 रुपये भी आदमी नै खत्म कर दे हैं। अर रुपये आळां नै बेरा ना बेटी, चोरां नै क्यूकर बेरा लागै सै, कितै भी घाल ले उड़ै उसके रुपयां का न्यू बेरा पड़ जागा। इस गोज में सै, इस बैग में, आड़ै लत्ते में है। किमे इसी चीज राखै बेटी, आजकल न्यू जाण का धर्म कोन्या। अर मर्द माणस था, मन्नै तो न्यू करके मखा ले जाओ बेटी। हाँ ए बेटी, फेर इब के करांगे, क्यूकर के बणी बेचारे गेल्यां बता, क्योंकि माँ बाप बाट देखेंगे उड़ै। हाँ ए बेटी, फेर इब तन्नै अते पते का भी ना बेरा। माँ, मन्नै के बेरा, न्यू बता। बड़े फूटे, फूटे तो फूटे, पर दोदरे भी होगे। देखी, सहारा होया था म्हारा बुढ़ापे का बेटी। अरे, बैठ के कलर में हाथ झाड़ के। तेरी बात मैं मान लेती माँ, अर तै वाए बात है, के बेरा न्यू ना भी होता। मेरा रामू का बिछड़ना तो लिखे राख्या था लेखां में, ते किसे बल लिख राख्या था। मान क्यूकर लेती बेटी, भगवान मानण भी दे। तेरे लेख तो न्यू लिख राखे कि गेल्या परथा होगा। माँ, मैं रोटी ले, रोटी बनाऊं सूं तेरे माँ ताईं। ना तू मत। आजा, लोट जा, आराम कर ले। ठीक है, आजा, माँ। ले। भूखी भाणी मेरी बेटी तड़के की, देखी सांझ नै आण कै उल्टी बड़गी। माँ, मेरा जी नहीं करता रोटी राटी खाण नै। ठीक सै। ए, मेरे बस की बात कोन्या, ये चाले होगे। ये ना। आए देख, मेरी गेल के बणी, अर मैं अपणी माँ नै भी बताण की कोन्या। जिस दिन उन्नै पहली बार चोरी करी थी, जब ए दाबा ना दाबती तो आज यो दिन देखणा नी पड़ता। कह्या करै ना, चोर कदे अपणी चोरी तै बाज नी आया करता। अर मन्नै विश्वास करके सबतै बड़ी गलती करी। पर बेबे, कोई बात ना, उसकी करणी उसके आगे, मेरी करणी मेरे आगे। पर है ना, मैं तो अपणी माँ की सेवा करूंगी अर मैं तो न्यूए रहूंगी। वो आदमी मान्या था, उसे पै रहूंगी अर किसे अनजान आदमी पै कदे भरोसा नी करूं। मन्नै गलती करी थी ना, मेरी गलती मेरे आगे आ रही है अर इसे गलती नै पूरी उम्र भुगतूंगी मैं। राम राम जी सारया नै, मेरे माता पिता समान बुजुर्गां नै और मेरे प्यारे साथियों को राम राम। हमने ये जो नाटक बनाया वो मेरी माँ बताओगी क्यों बनाया है। भाई, बच्चां नै प्यार, बिचल्यां नै आशीर्वाद और बड्ड्यां नै सभी नै मेरी भी राम राम। भाई, जो हमने नाटक बनाया है वो तुमने देख लिया होगा। इसमें हमने बहुत बड़ी गलती कर रखी है। हम लुगाई जो जात है ना, तावली पिघल जा है, इतनी तावली पिघलना नहीं चाहिए भाई। आदमी नै अच्छी तरियां परखै और इतना बड़ा जो फैसला है, सोच विचार के लेना चाहिए। और रही बात या बड्डे छोटे की, जरूर माननी चाहिए। जो अपने हिसाब से चालै भाई, नादान बुद्धि, नादान बुद्धि हो है। थोड़ा हाँ, बड्डे छोटे की सलाह लेनी चाहिए। जिंदगी में भाई मार नहीं खावै। दूसरे देश का आदमी, उसका अपना भरोसा करके बैठ गए, अर तै बहुत माड़ा करया। इनका तो भाई पूरा अता पता भी, ज्ञान भी नहीं होता। जो काम कुम आले हैं, आज आड़ै लाग रहे, तड़कै और दूसरी जगह लाग रहे हैं। अर तो भाई इसी गलती ना करनी चाहिए। और नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। शेयर जरूर करो।